सारा ये इतना सैड सॉन्ग अच्छा गाना गावत है अभी तक ले कमेंट में केहू तारा के आई लव यू लिखले बा अच्छा कमेंट तो बहुत आवेला आई लव यू के कमेंट आवेला हां सब कुछ के आवेला तो तू रिप्लाई में का कहेली ए रिप्लाई में तो हम कुछ रिप्लाई नहीं देनी रिप्लाई नहीं के देवे ते अभी ना एकदम जेकरा के रिप्लाई देवल जाई एकदम हां डायरेक्ट के दे जी दो डायलॉग मारे नया में तुम ले आओ अरे शादी के दिन वाले कि हॉस्पिटलवा में देखे आ जइतो तो हर दीवानी पड़ल बिया बेड पर कि हॉस्पिटलवा में देखे आ जइतो तो हर दीवानी पड़ल बिया बेड पर। अरे ये राकेश तहार तैयारी होता सेज पर हमार तैयारी होता शमशान में। ए देखी कहां के बात कहां चल गई हां चलो एक और सुनाओ कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के आ मुंड पर नइखा एक चढ़ते चंदन काम बिगाड़ दी तरह हंस के। हां तो हंसे के नहीं के भाई एकदम अच्छा एगो और प्रेमिका वाला जौन बेवफा होकला सल भाग जाला सल छोड़ छाड़ के बीच पतरे में कि जाए राकेश तू हमके भुला गइल तो हम तोहके भुला देले बानी कि जाए राकेश तू हमके भुला देले बार तो हम तोहके भुला देले बानी आ तहरा गइला के हमरा तनको गम नहीं खे फाइबर के दिल लगवा लेले बानी फाइबर के दिल लाग गइल बा अब जा कोनो फर्क ना पड़ी तोहर कोनो जरूरत कल कोई दिक्कत। अच्छा जितना लोग वीडियो देखता का कहब उतना लोग पर एगो डायलॉग बाकी ना कहब तोहरा ऑडियंस कि पाकल आम टिकोरा ना होला हां केवनो मूल्य बनावे है टिकोरा ना होला आ देह जे हमके देख के जरेला उ लाइक ना करी त निहोरा ना होला। हां ये निहोरा ना होला काहे कि एकदम टैलेंट बा टैलेंट के दम पर पूरा लाइक तारा ले लेता है जी कितना लोग वीडियो देखता चैनल के नाम बता दो अब हमारी YouTube चैनल बा दुगो एगो अजय तारा ऑफिशियल और एगो अजय तारा माटी अपने आप यही लगे तारा शुरू किए जा अजय मके बंगाली का कहबो लोग हम तो ये कहना चाहते हैं कि देख ले करी और हमारे वीडियो शेयर करी और ज्यादा हम मेहनत करता नहीं रोवा लोग खाती और ज्यादा से ज्यादा हम क्या करें। तो चलिए बहुत सारा लोग सोशल मीडिया पर बा अश्लील गाना पर अश्लील तरीका से वायरल होता लेकिन बिल्कुल साफ सुथरा में वायरल भइल बड़ी और किसान के बेटी बाड़ी और किसान के बेटी इतना साफ सुथरा कंटेंट ले आइल बड़ी जौन एकदम अपना पूरा फैमिली के जिम्मेवारी लेके चलत रही आवे वाला समय में ये जरूर अपना पूरा फैमिली के पहचान अलग बना दिया इनको पहचान अलग बन जाई इनको बड़ा बड़ा मंजिल मिली और बड़ा बड़ा कार भी मिली फॉर्च्यूनर भी मिली दुआरी पर। आज बहुत सारा लोग जरता लेकिन जहिया फॉर्च्यूनर आई सेल्फी लेवे खातिर तो ये लोग जरी जंगाचा सिंह के गाड़ी आवेला अच्छा जी एगो तारा जी एगो फोटो खिंचवा लीजिए तारा जी के शीशा बंद रही गाड़ी के अब तो हम ना बता सके नहीं वो दिन लेकिन आई अब तो कोशिश जारी बा ए बाबू भागना जैसा। तो चली बाकी वीडियो देखे खातिर तमाम दर्शक के जय हिंद। हमें कौन दुश्मनी बगा काहे हारा में शादी